दाता, ओ गरीब नी है, म्हारी मौत है। इणी आंख में मने खीरा बरसता दिखे। जरूर मैं जिण चोरों ने मारिया, उणों रो वैर लेवा, ओ मंगता रो वेश करन अठे आयो है। और अवसान री बाट देखे, यानी कि ताको देखे, अवसर कोई देखे। तो ही ठाकरों कह्यो कि बेटा देखजे, हाँ, कठी तू वहम रो मारियो कोई गरीब ने नी मार देवे। आज मैं आपने एक राजस्थानी ऐतिहासिक कहानी सुनाऊं, ऐतिहासिक लोक कहानी है। तो म्हारे कने आ किताब है उमगली ठाकरां री बातां पार्ट 2। तो इणमूं मैं आ कहानी लीधी हूँ। तो बाला गांव रा वंजी जोधा कहानी रो शीर्षक है। तो शुरू करां। कैथाण संत सती और सूरमा इतिहास रे पानों तक नी पूग सकिया, पण लोकवाणी में चाहे अमलों ऊपर रंग देता ही वाला, चाहे ब्याव शादी या पछे वार त्योहार कोई सभा लागोड़ी वे, जद कवीसरों रे दूहों में के पछे ढोली मीरासी और दमामियों रे कमाईचों ऊपर इण भूला बिसरिया संतों, सतियों और सूरमाओं ने मिनख याद करे। बात सम्मत 1700 रे लगे टगे री है, विक्रम संवत। जालोर रे गांव बाला में वंजी जोधा एक टणका रजपूत होया। पूरा चौथाला में वंजी री धाक, नाम लिया हीण खोड़ा वे। टाबर बोला नी रहे तो माँ कहवे, अरे बोलो रेवे के नी, बोलाऊं वंजी ने, और टाबर चुप। इती धाक ही वंजी री। ज्यां दिनां सिंधलावटी में और चौहाना रे पट्टा में चोरों रो उत्पात, चोरियां घणी वे, सिरोही रो पण सेडो लागे। एक शब्द आयो राजस्थानी रो, के सिरोही रो पण सेडो लागे, तो इण सेडो शब्द रो मने अर्थ बताओ, काई विया करे। चौफेर इण चोरों रो आतंक, पण वंजी रे कारणे पूरा चौथाला में अमन चैन। कठे चोरी वे जाती तो वंजी उणरा पग लेन चोरी बरामद करने माल घर रा धणी ने लायने सौंपता। कोई गरीब आयने वंजी ने फरियाद करतो तो पग में पगरखी नी घालता और उणरी मदद में सीधी काठी घोड़े ऊपर पड़ती। लोग द्वारकाधीश रा मंदिर में बने सिंह री जय जयकार करता। एकर बने सिंह रे रिश्तेदारी रो कोई प्रसंग ऊपर सांचोरी रे गामा कानी जाणो पड़ियो। वीर वेता टाणे बाला ठाकरों कह्यो, बने सिंह, तू जावे तो है, पण लारे रापड़ियो वे जावेला, यानी कि लारे व्यवस्था बिगड़ जावेला, रापड़ियो वे जावेला। बंजी कह्यो, हुकम आणे टाणे तो भाई सैणों में जाणो ही पड़े। यूं चोरां रे डर सूं घर में झाल नी बैठीजे। जद ठाकरां कह्यो, हाँ, बात तो साची है भाई, पण वेगो आवजे, लारे चाले ज्यूं चलावांला। वा सा, वंजी तो सांचोरी कानी घोड़ा खड़िया, ठावा मिनख, सो जावे जठे कठे 2 दिन, कठे 4 दिन लाग जावे। अच्छा, ठावा मिनख हर कोई मान मनवार करे तो कठे 2 दिन, कठे 4 दिन रुक जावे। यूं करता करता वंजी ने भाई सैणों सूं मिलता मिलता पूरो 1 महीनो लाग गयो। पाछा घरे आया जद आगे फरियाद तैयार। ठाकरो कह्यो, वना, तू गामतरे गयो और लारे चोरों रोळ दट मचाई दी। किणी भैंस गई तो किणो बळद, कठे घर री पछवाड़ी में बगारो होयो तो कठे खेत रे लाटा ऊपर सूं धान चोरीज गयो। एड़ो कोई दिन नी गयो जद कोई कूक नी आई वे, या कूक यानी कि फरियाद नी आई, कोई शिकायत। वंजी ठाकरों रो ओळबो सुणियो, शिकायत सुणी सा, कीं बोलिया नी। मन में रीस आई कि मूं थोड़ा दिन बारे गई और इन चोरों री इतनी हिम्मत पड़ गई, खुलेआम चोरी करण लागा। और वो ही म्हारा गांव में। मन में धार ली कि इन चोरों ने सजा देणी, नी तो अंगे ही माथे चढ़ जासी, यानी कि बिल्कुल ये तो माथे बह जावेला। यूं विचार कर उणीज दिन बेगी रोटी बाटी खाई और आपरी तोड़ेदार बंदूक भरी, दोई नालों में दो दो गोलियां घाल परी और गज सूं सागड़ी ठोरी और घर सूं वीर होया। बाला गांव सूं कोस डोढे बाला रो भाकर है। अठे एक रेत रा टीबा कने कोराणा रो मार्ग चाले, कोई दूसरा गांव रो नाम है कोराणा, उठा रो रस्तो। इण ठोड़ शिव सागर नाम रो एक बेरो, बेरा रे कने कुंडिया और पाणी रा थाला बणियोड़ा जठे मवेशी पाणी पिए। वंजी तो उठे मूल बणाईने चुपचाप बैठ गया, यानी घात लगाईने बैठ गया। रात आधी गई ने तीन चोर आया। चोरां कुंडी सूं पाणी पीन चिलम चढ़ाई। चिलम रो सुट खींचता उणां चोरी री कोई बात करी। वंजी ने तसली होगी कि ए चोर है। बंदूक कांधे चाढ़ ठरकाई, ठैं ठैं। दोनूं नालां साथे चाली अर चोर उणीज ठोड़ गुड़ गया। एक रात रा अंधियारा में नाट गयो। वंजी लारे दौड़ तरवार सूं उणने वाढण री सोची, पण पाछो विचार आयो के छो जातो, घरे जाइन बात तो करसी और इणसूं थोड़ो डर वापरसी और चोरियां वणी कम पड़सी। जब बात करी वो तो बात भी तो ध्यान पड़नो चाहिए कि चोरां रे साथे वियो कांई। वंजी उण दोनूं चोरां रा माथा बाढ़ गांव रे चौवटा में टेर दिया, ताकि मिनखां में थोड़ो डर रहे कि चोरी करवा रो ओ फळ मिले। अठीने वो तीजोड़ो चोर गांव पूगो, वो चोरों रो ढोली हो। जो दो जणा मारीज गया, उणों रे घरे पड़वा ऊपर आकरड़ा री डालियां वाढ नाख दी अर खुद घरे जायने सोई गियो। दिन उगा ने घर री लुगायां घरटियां मांडवा बेगा उठती। अच्छा, पहली घरटियां में अनाज पीसीजतो तो आज री दाई चक्कियां तो ही कोनी, तो सुबह बेगी 3:30-4 बजिया रे टाइम में उठती। सोजागो होयो जद लुगायां इण मरियोड़ा चोरां रे पड़वा ऊपर आक री डालियां देखी और आक री डालियां उण दिनों रो मतलब ओ निकलतो कि थारे घर रो चोर मारियो गियो। आक री डालियां देख न लुगायां कूकारोळ मचाई, यानी कि लुगायां रोण लागी, बड़ो पटकियो। डोकरो कह्यो, छो मरिया म्हारा बेटा हा, थे रोवो मती, म्हारे छोकरों रो वैर मूं लेऊंला। अच्छा, वणो दो चोरों रो बाप। चोरों रो ढोली तो बचने नाठो, उण डोकरा ने बावड़ दिया कि शिव सागर बेरा ऊपरे बंदूक सूं उणरा बेटा ने मारिया। बावड़ दिया यानी कि खबर दी। वां दिनां चौथाला में वंजी री धाक, सो डोकरे अंदाज लगायो कि वंजी टाळ म्हारा छोकरों ने कोई दूजो मार नी सके। 5-10 दिनां पूठी आ बात चावी वेगी कि वंजी ज वां चोरां ने मारिया। अर डोकरे वंजी सूं वैर लेवा री नीत सूं जाळ गूंथियो। देखियो कि सामी छाती तो ओ डाकी मारीजे नी, और इणने तो छल कपट सूं मारणो पड़सी। इण खातर उण फाटा टूटा गाबा पैर और मंगता रो वेश करियो। पगां रे नीमड़ा रा छोडा घिस परा ने पाटा बांध दिया। अच्छा, पहली अगर कोई छोटी मोटी चोट भी लाग जावती या छोटी मोटी कोई घाव वे जावतो, तो नीम रो छोडो यानी कि नीम री छाल घसन लगा देता तो ठीक वे जाती। और आज भी या काम करे। पाटा बांध दिया और लकड़ी रे टेवे टेवे चालतो चालतो बाला गांव पूग परोन एक राईखा रे ओटे आसरो लियो। ओटे बैठो बैठो टुकड़ा मांगे और बैठो बैठो ही चाले। लोगों ने कहवे कि म्हारे वाला निकलियोड़ा है, पहली वाला निकलता जब दूषित पानी पीवता जन रोग वेतो। आजकल तो हालांकि आपां नी देखां, आजकल ये रोग ज्यादातर नी दिखे। म्हारा बचपन में मैं देखियो तो एक जणा रे, बाकी इतना बरसां में नी देखियो पाछो। तो लोगों ने कहवे कि म्हारे वालो निकलियोड़ो है, चालीजे नी, और वो गांव में भीख मांगे और बातां सुणे। कठे ही वंजी दिखे तो उणों ने ओळखूं और वो पतो लगाऊं कि उणों रो घर कठे है, कांई करे, कठे बैठक उठक है, कठे जीमे है, कठे सुए। इन सगळी बातां रो पतो चाले जद घात करने म्हारे बेटा रो वैर लूं, यानी कि अबे बदलो लेऊं पाछो। कदे गांव में अमलां रो हेलो वे, ओटे ठरडीजतो ठरडीजतो पूग जावे। गांव वाला ही उणरी हालत देख न तरस खातो, कोई रोटी दे देवे, कोई अमल री किरकिर, कोई बीड़ी नी, के चिलम सारू जर्दो दे देवे। एक दिन गांव में अमल रो हेलो, आज भी राजस्थान ना, विशेषकर पश्चिमी राजस्थान ना गांव में अमल सभा वे। हालांकि वा पहली जड़ी तो नी है, आजकल ज्यादातर कांई है कि नया नौजवानों ने बिगाड़ना या नशा रा, कहूँ तो आप केंद्र बन चुका है लगभग हर जगह तो वह नहीं है, लेकिन लगभग। हालांकि गवर्नमेंट बैन है, लेकिन फिर भी प्रचलन में है। वने सिंह आपरो धोतियो पूठियो लेन स्नान करवा तलाई ऊपरे जावे। अच्छा, पहली गांव में आज री दाई ट्यूबवेल भी नी वेता, बहुत कम बेरा वेता, तो ज्यादातर जो मर्द लोग वेता, मिनख वेता, वे आपरा गाबा बीजा ले और गांव रा जो अमुक अमुक बेरा वेता, वटे स्नान करने जावता। बाथरूम वगैरह तो बहुत कम लोगों रे घर में वेता और लगभग वेता ही नी उण टाइम रा। जठे अमलां रो हेलो हो, वो घर मार्ग में पड़े। वन जी देखियो गांव रो हेलो है, थोड़ी देर हथाई करने स्नान करवा तलाई ऊपरे जाऊंला परो। उण दिनां मंगतो बणियोड़ो ओ चोर उठे एके पाड़े बैठो। बातां करता करता वनजी री नजर उण मंगता बणियोड़ा चोर ऊपरे पड़ी। देखता पाण वनजी सावचेत होया। कने बैठोड़ा मिनखां ने कह्यो कि वो मंगतो बैठो है नी, वो मंगतो नी है, वो कोई छेचू है, यानी कि वो कोई गुप्तचर है। इणी ओपरी आंख ने मने जहर दिखे अर म्हारो दुश्मी है। यानी कि वनजी साइकोलॉजी पढ़ लेता, चेहरो देखते ही पतो लगा लेता कि इण मन में कांई चाल रियो। पहले रा मिनख भणियोड़ा कम हा, पण गुणियोड़ा घणा हा। मिनख री आंख, हाली चाली और बोली सूं पतो लगा लेता कि इण मन में कांई है। इण मंगता ने देखता ही वे जाण लियो कि ओ म्हारो काळ है। दब करता आपरी तरवार लेन वे उण मंगता रो माथो वाढण ने पांवडा भरिया। पांवडा यानी कि कदम बढ़ाए। मिनख आडा फिरिया, अरे वनजी सा गजब करो, ओ तो बापड़ो गरीब है, अरे बाळो निकलियोड़ो नीठ चाले, अरे मांगणी करन आपरो गुजारो करे, अरे भमतो भमतो आपणे गांव में आयने शरणो लियो और आपने ओ क्यों मारेला? इण बापड़ा री कांई गुंजाइश? नीठ करने मिनखां वनजी ने हेठा बैठाया और वनजी ने रीस मावे नी। कह्यो, अरे बेटी रा बापां, मने इणने मारवा दो, इणी आंख देखो कोई नी, थे म्हारा गांव रा ही म्हारा दुश्मी क्यों बण रिया हो? अरे ओ मंगतो नी है न दुश्मी है। गांव वाळा देखियो वनजी ने चित्त भ्रम वे गयो। उणां कह्यो, अरे ओ तो महीना भर सूं मांग मांग ने आपरो पेट भरे है, पर आपने तो झूठो वहम पड़ गयो। तो भाई थारी मर्जी, ज्यूं भावी है ज्यूं वेला, होणहार ने कुण टाळ सके। यूं कहने वनजी तो तळाई ऊपर सिनान करवा निकळ गया। मंगता ने मारवा री खबर कोट में ठाकरां कने पूगी। सिनान करने वनजी घरे पूगा तो ठाकरां ओळबो देता कह्यो, अरे वना, थारे आ कांई जची? उण बापड़ा मंगता ऊपर थूं तरवार लेन क्यों काट गयो? गजब करे, थारे एकदम ओ कांई वे गयो? बने सिंह आपरे बाप ने कह्यो, ठाकर साहब ने, वनजी खुद कंवर हा, दाता, ओ गरीब नी है, म्हारी मौत है। इणी आंख में मने खीरा बरसता दिखे। जरूर मैं जिण चोरां ने मारिया, उणां रो वैर लेवा ओ मंगता रो वेश करन अठे आयो है। और अवसान री बाट देखे, यानी कि ताको देखे, अवसर कोई देखे। तो ही ठाकरां कह्यो कि बेटा देखजे, हाँ, कठी तू वहम रो मारियो कोई गरीब ने नी मार देवे, इणो ध्यान राखजे भाई, तने भी कठी मिसअंडरस्टूड कर दे। वनजी बोलिया, ठीक है, आपने और गांव वाळां ने मंगतो गरीब नजर आवे तो नी मारूं, पण याद राखजो, म्हारो आसरो कूड़ो नी वे सके, यानी कि म्हारो अंदाजो गलत नी वे सके। आसरो यानी अंदाजो और कूड़ो यानी गलत नी निकळ सके। यूं करन आ बात ठंडी पड़ी। रावळी परोळ में रथ पड़ियो रहतो। उण रथ रे उद हेठे आपरो मोचो राखता और इण बात री उण चोर ने खबर ही। एक दिन वनजी घोड़ी लेण बारे गया। उण दिन वो चोर छानो मानो आईने पायगा में घास पड़ियो, उणमें जायने लुक गयो। पायगो यानी घोड़ों रो अस्तबल। पाछो आवता उण दिन खासो अंधारो पड़ गयो। सो परोळ कने आवता ने घोड़ी रा चरवादार ने दे दीधी और आप परोळ में आईने नित नेम कर रोटी जीम आपरी खाट ऊपरे सूई गया। नित री भांत तरवार आपरे सिराणे, रजाई ने कामळे ओढ़ियोड़ी। घड़ी भर रात गई ने चोर जाणियो वनजी ने नींद आयगी। वो छापड़तो छापड़तो परोळ में बड़ियो। देखो, राजस्थानी रो एक वर्ड छापड़तो छापड़तो, इणरो मने आप अर्थ बताओ कि एग्जैक्ट अर्थ कांई हुया करे। परोळ में सूरां री शिकार रा भालो लटकता। उण मांय सूं एक भालो ले और उण तो वनजी री छाती रो धायणो लेन हीबियो, यानी कि अंदाज लगायो कि वनजी री छाती अठे है, वो सूतोड़ा री हीबियो, यानी वो वार करियो भाला रो। भालो रजाई कांबळ घासियो बीनतो जमीन में एक वेंत जायन खुप गयो। वनजी उण टाणे पाड़ो फोरियोड़ा सूता हा, यानी कि पसवाड़ो करवट बदल। सो चोर रो वार पूरे दायणे नी लागन पसवाड़ा रे कने सूं निकळन जमीन में जायन खुप गयो। इत्ती हरकत वेतो ही वनजी रो हाथ सिराणे पड़ी तरवार ऊपरे पूगो अर पाछल पगां जातोड़ा चोर डावळिये हाथ सूं झींकी। सो चोर रो माथो डप करतो 4 हाथ अळगो जायन पड़ियो। टांग पकड़न चोर ने परोळ रे एक खूणा में पटकियो और हाथ दूजा धोई और आप सूई गया। ठाकर सुबह वेगा उठे, उण दिन ही वेगा उठन चौकी ऊपर आया तो खून ही खून, खून जाडो पड़ियो सो पगरखियों ने चिपे। देखतो ही ओ कांई कौतक, आपरे हाजरिया ने हेलो करन कह्यो, देख रे, ओ काणो लोई है, कुण किण ने मारियो? हाजरियो चांदणो करन देखे तो वो हीज मंगतो। ठाकरां ने कह्यो, हुकम, वो तो वो हीज मंगतो है। ठाकर वेराजी वेता कह्यो, हमें कीकर करो? इण वना रो तो माथो खराब है गयो। बापड़ा इण गरीब ने छेवट मार हीज दियो। कने सुतोड़ा वनजी उठ परान कह्यो, हुकम, ओ गरीब नी हतो, मारी मौत ही। ओ देखो, मारे माथे इण भालो भायो, तो पण जोग सूं म्हारे पाड़ो फोरियोड़ो हो, नी तो सीधो छाती में आवतो। ओ उण चोरां रे वैर में मने मारवा री ताक में आयोड़ो हो। पछे पतो लगायो तो वंजी रो वहम हाचो निकलियो और वंजी मारिया उण चोरां रो वो बाप हो। सूर उघाड़े धड़ लड़े, सूर अनोखी चाल, सूर ढाल कद राखता ने सूर जगत री ढाल। आशा राखूं कि आ राजस्थानी जो ऐतिहासिक लोक कहानी है, आपने घणी आछी लागी हुई। धन्यवाद। राम राम।